अन्ती जो परब रई इदी सुंदर अवसर नू नाम चाला आयो और धर्मे बाबस गने बओन रचना की बन्ना उल्ला नू दव लेखा नम्है एड़पा पल्ली और नम्है समाज नू दव लेखा सोच बनना चाहिए। तो नाम चाला आयो अनादि प्रार्थना नना की नाम बिनती ननोत और प्रार्थना ननोत। तो होरमा अद्दा कोहा होरमा पहले सन्ने मिंखा, होरमा सन्ने मिंखा। और अनादि प्रार्थना सुरु नन्ना ती पहले नाम धरती आयोन प्रणाम ननोत, अदी बाद नू सुरु ननोत। जय धर्म। होरमारिन जय धर्म। जय अनादि चाला आयो। ये जो प्रार्थना मना लगी रई, ई प्रार्थना जो नाम बअदत अनादि मुंजुरना मलका, नीनिम धर्मे रअदय बंगा आयो। इदी गही अर्थ अख़ना गे बहुत जरूरी रई नमा गे, और इदी गही ओन्टा ओन्टा जो शब्द रई, आ शब्दन नम्है जिया नू, काया नू, एकदम भितरे जिया गुटी नू सजना गे जरूरत रई। अनादि मतलब कभी भी मल मुंजुरना वाला, ना आद जनम होई और ना खिई। आ शक्ति, आ शक्ति नू नाम धर्मेस, धर्मे बअदत। तो अदी नू नाम शुरुआती जो प्रार्थना रई, आ प्रार्थना नू नाम बअदत कि अनादि, मतलब कभी भी मल मुंजुरना वाला, ई दुनिया रओ चाहे मल रओ, अन्नु हूँ जो सबसे शक्तिशाली शक्ति रई, आ शक्ति रओ दिम। तो आ शक्ति नुम आलर भगवान बअनर, अलग-अलग धर्म नू अलग-अलग नामे होअनर। तो होरमर धर्मेस गही दिम नामे होअनर, लेकिन अलग-अलग नामे ती रई, अपना श्रद्धा ती, अपना विश्वास ती, अपना अपना जो समाज कोड़हान ती जो संस्कार, रीति रिवाज, मने अन्ने लेखा आर गही समाज नू सिखबअनर अन्नेम धर्मेस गही नामे होअनर। तो नम्है कभी भी मल मुंजुरना वाला धर्मेसिन नाम इन्ना अनादि प्रार्थना ननर की पूजा और बिनती जो नन्दत, इदी गही अहमियत नमा गे पद्दा पद्दा नू ओन्टा ओन्टा आलर गही मइय्याँ सजना गही जरूरत रई। नाम इन्ना प्राकृतिक पुजारी बअदत, तो नाम प्राकृतिक गही जो पुजारी रई, प्राकृतिक गही जो पुजारी रई, आ पूजा नन्ते हुए नमा गे धर्मेस तरा अंड़सना गही जरूरत रई। नाम खाली इमदम बओत कि नाम खाली पहाड़ पर्वत और मन्ने मासन ही पूजा नन्दत, तो ई छोटा रूप मनी काली। नमा गे पहाड़ पर्वतन और मन्ने मासन जो प्रकृति रई, आ प्राकृतिक पूजा नन्ते हुए और थोड़ा सा आगे नमा गे आगे परदर की जो नम्है प्रार्थना गही निचोड़ रई, ई निचोड़न अख़ना पड़रओ कि इकला हूँ मल मुंजुरना वाला या इकला हूँ जनम करम मल मनी, अन्ने धर्मेसिन नाम बिनती नना लगदत और प्रार्थना नना लगदत और आस गही शक्ति दुआतरिम ये दुनिया चलरआ लगी रई और चलते रओ। तो इदी गही विशालता और महत्तन अख़ना रई और तेंगना रई और नम्है समाज ता दव लेखा संदेशन और दव लेखा जो ओन्टा ओन्टा जो वाक्य रई, शब्द रई, अबड़ा गुट्ठिन अख़ते हुए नमा गे और होरमारिन तेंगना गही जरूरत रई। जय धर्मेस।